वन्द् धातोः कर्तरि लट्लकारे आत्मनेपदे रूपाणि। वन्द् धातोः कर्तरि लट्लकारे आत्मनेपदे रूपाणि। वन्दते वन्दते वन्देते वन्देते वन्दन्ते वन्दन्ते वन्दसे वन्दसे वन्देथे वन्देथे वन्दध्वे वन्दध्वे वन्दे वन्दे वन्दावहे वन्दावहे वन्दामहे वन्दामहे वन्दते वन्देते वन्दन्ते वन्दते वन्देते वन्दन्ते वन्दते वन्देते वन्दन्ते वन्दसे वन्देथे वन्दध्वे वन्दसे वन्देथे वन्दध्वे वन्दसे वन्देथे वन्दध्वे वन्दे वन्दावहे वन्दामहे वन्दे वन्दावहे वन्दामहे वन्दे वन्दावहे वन्दामहे वन्दते वन्देते वन्दन्ते वन्दसे वन्देथे वन्दध्वे वन्दते वन्देते वन्दन्ते वन्दसे वन्देथे वन्दध्वे वन्दते वन्देते वन्दन्ते वन्दसे वन्देथे वन्दध्वे वन्दे वन्दावहे वन्दामहे वन्दे वन्दावहे वन्दामहे वन्दे वन्दावहे वन्दामहे वन्दते वन्देते वन्दन्ते वन्दसे वन्देथे वन्दध्वे वन्दे वन्दावहे वन्दामहे वन्दते वन्देते वन्दन्ते वन्दसे वन्देथे वन्दध्वे वन्दे वन्दावहे वन्दामहे वन्दते वन्देते वन्दन्ते वन्दसे वन्देथे वन्दध्वे वन्दे वन्दावहे वन्दामहे